सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा चुनाव से पहले बिहार के 7 गो डीएम के बदली निश्चित हे, काहे कि ई सभे डीएम के एक जिला में 3 बच्छर से बेसी के समय हो गेलक हे। बीपीएससी टीआरई 3 के शिक्षक सभे स्कूल में 15 तारीख तक अपन योगदान करतन। अयोध्या के हनुमानगढ़ी में टूटल 121 बच्छर के पुरान परंपरा। रामलला के दर्शन करे पहुंचलन राम मंदिर महंत प्रेमदास। नीट फर्जीवाड़ा में समस्तीपुर से डॉक्टर समेत 2 आदमी के कैल गेल गिरफ्तार। मोतिहारी में एगो एम्बुलेंस से 25 लाख रुपया के गांजा पुलिस कैलक बरामद। हाजीपुर मनहर भीर सड़क दुर्घटना में 3 गो भाई के हो गेल मौत। बहिन के होवे वाला हल शादी, ओकरे तैयारी में जुटल हलन भाई। चिनाव नदी में जहां पहले 40 फुट तक पानी बहाल, अब लोग पैदले एन्ने से ओन्ने पार हो रहलन हे। भारत बांग्लादेश सीमा पर 3 करोड़ के ड्रग्स बीएसएफ बरामद गए। यमन में हुती विद्रोही के बंदरगाह पर इजराइल कैलक एयर स्ट्राइक। ब्रिटेन से इलाज करा के स्वदेश लौटलन बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री खालिद जिया। अमेरिका के एगो रेस्तरा में गोलीबारी होल, जेकरा में 3 आदमी के है मौत के खबर। चीन में एगो नाव पलट गेल, जेकरा में 9 आदमी डूब गेलन। गया जिला परिषद अध्यक्ष नैना कुमारी कांग्रेस में हो गलन शामिल। गया जी में जाम कुछ इस कदर लगी थे कि प्रेम टॉकीज से किरानी घाट, जेकर दूरी 1 किलोमीटर भी न है, पहुंचे में लोग के लगल 2 घंटा, छूट गेल पसेना। बिहार के राज्यपाल आरिफ मोहम्मद खान टीएस कॉलेज हिसुआ के 2 दिवसीय अंतर्राष्ट्रीय संगोष्ठी में लेलन भाग। बाराचट्टी के कैकन इलाका में गिरल पत्थर। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल प्ले ऑफ जंग में भिड़ तक 7 गो आईपीएल के टीम। पंकज अडानी तीसर बेर जितलन सीसीआई बिलियर्ड्स चैंपियनशिप। लिटन दास के देल गेल बांग्लादेश क्रिकेट टीम के कप्तानी के भार। आईआईएम बोध गया में आयोजित खेलो इंडिया यूथ गेम 2025 के मलखम्ब खिलाड़ी अभिषेक खेल के दरमियान हो गलन घायल। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।